ସକାଳରୁ ମୁଁ ଶୋଇକି ଉଠିକି ଦେଖିଲି ଘରୁ ଭିତରକୁ କେଉ ନାହାନ୍ତି। ତ ଦାଦୁ শুধু ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଆଉ ସେଇ ରୁମକୁ ସମସ୍ତେ ଯାଉଛି। ମୁଁ ବି ସେଇ ରୁମକୁ ଯାଏ ଦେଖି ସମସ୍ତେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି। ତ ଚलो ମୁଁ ଯାଏ ଗେଟଟା ବନ୍ଦ କରିଦିଏ। এই দেখো এইটি ସମସ୍ତେ এই ରୁମକୁ ଅଛି। ତ ସମସ୍ତେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଦେଖ ରୋଷେଇ କରିବା ପାଇଁ ସବୁ ରେଡି କରୁଛନ୍ତି। দিদা কাটুଛି আলু ଆଉ মটরশুটি ঘুগনি হব। गुड मॉर्निंग मु रूपा मो घर वेस्ट बेंगल कोलकाता और आज मु अच्छी मोर दादू दीदार एठी आसी माने मो मासी आसी जाइछि ना मासी के छाड़ीबा पाई। हाँ उड़ीसार कथा एमती दादू कहूँ उड़ीसार कथा एमती। एई देखो दादू एठी रुटी बनाउछि मासी एठी पाउरुटी कौन करी मासी गरम करिबो। हाँ करिबो आ दीदा भी सेठी माने सब रोसई करिबा पाए रेडी होउछि आ किछि नुहे। सेठी रोसई होउछि एठी रोसई माने सेठी रोसई करिबा पाए सब रेडी होउछि। एठी दादू रोसई करूछि मासी काम करूछि समस्ते करूछि मिली मिसी की। तो मु केबे जीबी सेटा मु देखी कहिबी निश्चय। हासुचंती दिक दीदा बुझी पारिছো বুঝি বলে উপরে মালা আর একটু পরে আসি এতে টানলে হয়ে যেত মিশতে ওরে বস খুইয়ে তোর মামা যা যায় না এখানে। হ্যাঁ ছোট ভাই যাবি ও হা করে মেরে দেবে। তো মাসে খাওয়া হয়ে যাইছি। হ্যাঁ দিদার খাই ଆଉ ବଡ ମାସେ ସେଇଠି କିଛି ମାନେ ମସଲା କରୁଛି ଦାଦୁ ରୋଷେଇ କରିଛି ମୋର ବି ଖାওয়া ହେଇ ଯାଇଛି। ଦାଦୁ ଘୁଗନି କରୁଛି ঘুগনির গন্ধ সুন্দর বাড়াଉଛି। দাদু রোষেই করেছে ঘুগনি। ভালো করে দাও শুধু পেঁয়াজ আদা রসুন তো সেই রুমে যাইଥିଲି খাଇବା সরি যাইছি ଏବେ ଏଇ ରୁମେ ଆସିଛି। ତ ମୋର ସ୍ନାନ ହେଇଯାଇଛି ମୁଁ ଏଇ ଜଷ୍ଟ ସ୍ନାନ କରିଲି ସ୍ନାନ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ହେଇଯାଇଛି। ଏବେ 11:30 ହେଇଛି ମୋର ସ୍ନାନ ବି ସରି କାହିଁକି ନା ଦିଦା ଦାଦୁ କହୁଛି ତୋ ସ୍ନାନ ହେଇଯାଇଛି ତୁ ସେଇ ରୁମରେ ରହ ଆଉ ସେଇ ରୁମରେ ରୋଷେଇ ହଉଛି ସବୁ ରୋଷେଇ କରୁଛନ୍ତି ଆଉ ମୁଁ ତ ଏଇ ରୁମରେ ଅଛି। ମୁଁ ଏକଲା ଅଛି ନା ମୁଁ ଏକଲା ନୁହେଁ ମୋ ସାଙ୍ଗ ମୋ ତାରା ମା ଅଛି ମୁଁ ଦେଖାଉଛି। ଏଇ ଦେଖ ତାରା ମା ବସେ ଅଛି ତମେ ବସେ ଅଛ ତମର ଖାଇବା ସରି ଯାଇଛି ନା। तो तारामार खाइबा हो जाइछि दादू आगुरु उठिकी सानो साड़ी तारामार भोग लगाई देइथिला पूजा हो जाइछि मोर भी सानो हो जाइछि मु बसे अछि एकला आ छोटो मासी जाइछि सानो पाए से आसिले जाइकी तापर कोन हबो मो ठोडे टिके भैसलिंग लगाई भैसलिंग लगानो हेइनी हबो माने हेइनी मु लगाइनी एबे लगाइबी काहेना सब सब जस्ट एई मु सानो करले मो चुटी देखो पुरो पानी रे भिजा भिजा अछि। तो चलो मु देखे आ कोन करे সব সময় উঠতি তোর ফোনে আমি সমস্তে খাইবি রোষেই হয়ে যাইছি এখন তোরা ভাত দেবো খাইবি মানে মু দিদা মসি তারপরে মামারা বড় মাসি দাদু খাইব। তো মোর খাওয়া হয়ে যাইছি এই জাস্ট বসে আছে খাইবা দাইবা সরে যাইছি আর টিভি হଉଛି টিভি রে। তো বিকাল বেলা ভাবুছি টিকে বাহারକୁ ଯିବି এইটি আকে পাকে। তো हाय तो मु एई जस्ट मु दोपहर को ना खाई के सुई जाइतिली मु मसी दीदा समस्ते सुई जाइतिली आ एई जस्ट उठिची आ उठिकी मामुडा समस्ते आसीची मामुडा खाउछंती एबे आ मु छोट मासी आ बड़ मामा जाउची मेला देखिबा पाई। मेला एटी गुटे विराट बड़ मेला होउची तो सेठी जाउची चलो मेला रे माने वेस्ट बेंगल माने मेला केमती होय मु आपन मान को दिखाइबी। तो सेठी पाई কালকে তো টোটাল 50 টাকা দিলু আমরা
एबे मु मसी मामा आसीगली बंछाराम बागान जेटिकिना गोटे मुवी होइतिला से मुवी एक्चुअली मु देखिनी बहुत दिन आगु मुवी थिला तो मु से फिल्मटा देखा हैनी मु भाबुची देखिबी तो से बागानटा मु आज आसीची और आज माने बागानटार नाम अछि बांछारामेर बागान ठीक अछि ना एटा गोटे बंगला फिल्म होउथिला तो से फिल्म में भी नाम देइथिला बांछारामेर बागान तो मु बहुत दिन आगु मुवी तो मु सेति पाई देखा हैनी मु नाम भी जानी ना थिली तो मामारा कहूची एरपर गोटे मुवी अच्छे तू देखी बांछारामेर बागान बहुत सुंदर बंगला फिल्म तो मु भाबुची निश्चय मु फिल्मटा देखी तो बागानटा देखो बहुत सुंदर चलो ये बागानर ऊपर देखी जीवी मेलार भीतर को तो आज सारा दिन बुलिकी टिके भल लगुची मामा जाऊँगी आगुरु आगुरु मेला एबे जस्ट मेलार गेट ओई दिखा जाऊँगी एटा लाइटिंग होची एठी आ सेपटे गेट अच्छी से गेट दे भीतर को जीवी आउ एक्चुअली ये मेला हूँ गोटे मंदिर अच्छी राधाकृष्ण मंदिर पूर्णिमा जाऊ माने पूर्णिमा थिला ना तो गोटे सप्ताह पाई पूरा मेला हुए तो ये जो माने गेट देख से गेट दे कि भीतर को एंट्री करिवो तो चलो मेला रे एंट्री करी कि मु कथा होची जानी ना कथा कहि पारिबी कि पारिबी चलो বামনকে বলতে বলতে জন্নাটা একটি একটি বিয়ে করে মা কিন্তু বিয়ে দিয়ে জন্নাতে রাখি নেই যখন পান্ডা বলছে এই জন্নাতে রাখি নেই হেঁটে দেখছিলে খুব রাস্তা অনেকটা রাস্তা হ্যাঁ হ্যাঁ অনেকটা রাস্তা আর বাড়ি থেকে ওইটা एबे जाऊँगी घर को समस्ते फिरिकी बहुत टाइम हो गलानी चली चली के पाप पूरा पेता हो जाइए तो अभी जाऊँगी घर को जाइए मु कथा हेबी तो चलो जस्ट घर को आसी समस्ते घर को आसी जाइए आमे भी आसी जाइए आम समस्ते एबे खाइबा दाइबा करुछि तो आपण मैंने देखुं समस्ते घर को खाइबा दाइबा करुछि मु भी खाइबी तो मु रखुछि समस्ते बहुत भल रुह टाटा जय जगन्नाथ।